जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट होथे रात में, है ना परतू? रात में होथे संगवारी हो आज से ब्लॉग स्टार्ट। तो रात में अभी 7:30 ऐसे कुछ होय अभी। तो संगवारी हो, आज हमन ह पाव भाजी वाला पार्टी करत हन और पाव भाजी फाइनल बनने वाला है। बाद में याद आइस कि ब्लॉग बना लेत हूँ ऐसे करके ना, और पार्थ को मैं शूट वगैरह कर नहीं पाऊँ, तो सोचे चल थोड़ा सा कर लेता हूँ। भाई पार्थू नींद आथे, देख नींद आ रही है पार्थू। हेलो बोलो, हेलो, राधे राधे। पार्थ राधे राधे बोल रहा है सबको, राधे राधे कर दो सब जने, बोलो राधे राधे। हाँ, तो संगवारी देख सकते हो, पार्थ राधे राधे करत हे। हेलो नहीं जाने, राधे राधे जानते ना बाबू, राधे राधे। हाँ, वेरी गुड। तो संगवारी चलो आप मन ला दिखात हूँ, मोर यहाँ दे पार्टी चलत हे। पंडा जी चेक, आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। टेस्ट करते हुए सबसे पहले पंडा जी खाए, अगर कम हुआ इस पांडे के, पंडा निकालेंगे। तो चलो संगवारी आप मन ला मैं मस्त बैक कैमरा से दिखात हूँ। तो संगवारी हो, पाव भाजी भी बनत हे, तो ये सबसे फर्स्ट हम चेक करत हे कैसा बना। देख, देख। तो संगवारी देख सकते हो, हमर भाजी इतना पूरा कढ़ाई में एकदम फुल हो गए। और इधर बनत हे संगवारी हो चाय, और ये धनिया अभी लेकर रही से, और चटनी भी बनी अभी, हरा चटनी, देख सकते हो चलात हे। और ये हमारी प्यारी विनीता बर्तन धो रही है, बर्तन धो रही है। हमने बहुत दूर से बुलाई है। यूपी से आई है ये। देख हीरोइन देखो। तो क्या, मैं तो बोल रही, तो आप तो बोल रहे पक जाएगा वो। ना ना। कटली तुम्हारा दबा के देनी, मसाला के देनी वो। मत दो। चलो तो संगवारी, ये रे। अब मत, मत, जगह नहीं है। बर्तन इधर, ये देख सकते हो, दौलत है नहीं, सिंक में पानी भर के। ये देखो बनाते हैं हम दोनों। हेलो गाइस। हम का बना रहे हैं? का बनावत है बता? पाव भाजी। पाव भाजी। इधर देखो। कंचा तेरी बहुत गंदा, तेरी बहुत क्यों आ गई? ये पार्थ भी हेलो कर रहे हैं। हेलो करो। राधे राधे। लग जाए, मन लग जाए ना, तब खा लेते हैं। राधे राधे। राधे राधे। संगवारी आप मन भी पार्थ ला राधे राधे करो। बहुत अच्छा से राधे राधे करो पार्थ बेटू ना बेटू। राधे राधे। अब ये मन पोस्टिंग आउट होथे तेला याद करथे संगवारी हो। ये है एक जन पोस्टिंग आउट जाने वाला है। ते मैं इमोशनल होथे, याद करूंगी, मिस करूंगी। तो ये बातें चलत है अभी। कभी कभी कटिंग का तो रोज का हो गया। अरे हो देख सकते हो, फाइनली पार्थ खा के खत्म कर दिस हे दे। ये पार्थ भी पूरा खा लिस हे दे। और हमारे तरफ देख सकते हो, इतना सारा निकाल के बैठ चुके हैं, तो खाना भी स्टार्ट कर दिस हे। भाभी लाडी थाली हो। पार्थ की टीवी चल रहा है इधर। हंस, हंस। लिट्टी चोखा है ना भाभी? तो संगवारी हो देख सकते हो, देख। थोड़ा नमक भी लेती है यो विंता। पार्थ खा लिया तुमने? पार्थ तू खा लिया, पार्थ ने देख सकते हो, देखो। वो खा लिया मंदूरी। हाँ, उनको खिला दिया पहले, लेटा के आई हूँ, सुबह सुबह 5। संगवारी हो देख सकते हो, ये हो गया रेडी, ये हरी चटनी, ये भाजी, ये पाव और ये सलाद और ऊपर से ये जहर। ये भाभी बोलते संगवारी हो, चाय में और जहर। प्लेट दो ना, वो दे दो। हाँ, इसमें दो। तो मैं निकाल दे। बस थोड़ी सी चटनी डाल। नमक कम है ना? थोड़ी सी। मीठी मीठी सी लग रही है ना। मैं हमेशा दो कैसे बताओ? बस दो रोटी से क्या हो रहा है प्रेगनेंसी में? और क्या, मेरे को साल भर भर नहीं आती। बड़ी भूख लगती है। देखो, कैसा लग रहा है बताओ? बहुत टेस्टी है, मैंने जो बनाया है। ये पार्टी जहाँ कर, ये मैंने कुछ नहीं करा, भाभी जी ऐसे कर देती तो है। मैंने नहीं किया। हाँ, दोनों बहनों ने मिलकर बनाया। दोनों ने मिलके बनाया। हेलो करो, हेलो। उसका प्याज की कचौड़ी खाने का मन है यार, इसके लिए एक दिन प्याज बना दो एक दिन प्याज। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे एनिवर्सरी वाला केक। वो ज्यादा छोटा। संगवारी हो देख सकते हो, ये हरे एनिवर्सरी वाली बर्थडे केक। भैया कहाँ हैं? भैया कहाँ हैं? भैया को बुलाओ, भैया आ जाओ, भैया आ जाओ। ये क्यों नहीं चल रहा? जिनकी एनिवर्सरी है वो आ रहे हैं इधर। तो कही थी 50 बंदे हैं, यहाँ तो गिने के चार बंदे हैं। हैं? क्यों कह रही थी 50 बंदे हो जाएंगे कम से कम। तो तगड़ी पार्टी लगी ना। सारे छुट्टी गए ना इधर। हाँ, मेरे सेक्शन का भी कोई नहीं है इधर। भैया एक फोटो और खींचो, 8 साल डाउन हो। इसमें लहंगा डिजाइन करवाऊंगी। इनका तो लहंगा डिजाइन करवाऊंगी। अभी रोको, काटना है। चलो, केक कट करो। संगवारी, दोनों के एनिवर्सरी। नहीं, बुआ को। मम्मा दाना। Alexa, playing anniversary song. Happy marriage anniversary. चलो, हो गया। आपका अच्छा ही आ रहा है। बाबा के, अमर का। चीकू, चीकू के हाथ में नहीं आ रहा केक। बिगाड़ तो नहीं देंगे सबको। खा लो पहले। बुआ दो, बुआ दो, बुआ दो, बुआ दो। भैया। समोसा ये है ना, लगाओ तो ये प्लेट है, ऐसे पहले लगाओ। संगवारी हो, देख सकते हो, हम लोग लगा रहे हैं केक, नाश्ता के लिए प्लेट। चलो, तुम केक काटो, मैं लगाती हूँ। ले, बिनता, काट। स्पून दे दो। स्पून है, ऐसे दोगे? स्पून है। ये किसकी चटनी है? ढोकला का है वो, ग्रीन वाली। अच्छा। ढोकला की तो इसमें पड़ी है यार। ढोकला की ग्रीन नहीं होती है। ढोकली की ये पड़ी। हमारे इधर तो चलो मिलते जाता हूँ। चीकू, क्या चाहिए आपको? और प्लेट कहाँ है? और प्लेट लगाओ। है तो। दो प्लेटें और छोटी वाली दे दो, दो। दो। मनु, क्या खा रहे हो? ड्यूटी है वो। हाँ, कल आएंगे वो। भैया। हिमांशु। हिमांशु, उधर देखो। क्या खा रहे हो? सिद्धू। यहाँ पे। हाँ। बाहर तो सो रहा है। चीकू, क्या खा रहा है? मेहनत लगी रहे अभी। ले लो। Thank you. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, आज के ब्लॉग देखो, आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। और संगवारी, हाँ, हमर यहाँ 18, 19, 20 फरवरी को शादी हावे मोर छोटे वाली ननद के, तो आप मन ला गाड़ा गाड़ा न्योता है संगवारी हो। आप मन मस्त जल्दी जल्दी आहू, काबर कि हमन भी अब छत्तीसगढ़ जाने वाला हन बहुत ही जल्दी। शादी मस्त एंजॉय करबो आप मन के साथ हम। अउ संगवारी हो, अगर आप मन हा, मतलब, आहू, ओ मन हा मोला पर्सनली मैसेज कर दहू इंस्टाग्राम में, माही निषाद वाला में, तो मैं आप मन के रिप्लाई जरूर देहूँ। और संगवारी, आप मन ला एकदम दिल से स्वागत है आप मन के, और इनविटेशन दे तो संगवारी आप मन ला मैं कार्ड भी यहाँ लगा दूँ। 18, 19, 20 फरवरी को आप मन नोट कर लो डेट ला। जल्दी जल्दी मस्त आहू संगवारी हो, दिल से आप मन के स्वागत है और welcome है। तो आहू संगवारी आप मन हमर यहाँ शादी में 18, 19, 20, 3 दिन के शादी संगवारी हमर यहाँ। और गाँव हवे संगवारी नकटापार, पोस्ट नर्रा, बागबाहरा ब्लॉक और महासमुंद जिला। जे मन आहू संगवारी मोला पर्सनली मैसेज करके आ जाहू, ठीक है संगवारी। और आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। और अभी के लिए सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और संगवारी, हमर यहाँ छोटी ला आप मन हा बधाई जरूर दे देहू ये वाला ब्लॉग में। आगे तो आप मन ला अगर शादी के ब्लॉग देखे ला मिलही, तो बहुत ही ज़्यादा एंजॉय करने वाला हन। और हमन भी बहुत ही जल्दी छत्तीसगढ़ पहुँचने वाला हन ना, तो जल्दी जल्दी आओ संगवारी हो और हमन से मस्त मिलहू। हाँ, आप मन से भी हमन और मिलबो। बहुत ज़्यादा बेताब हन ना छत्तीसगढ़ जाए बर, काकि छत्तीसगढ़ जावे तो इतना मतलब मस्त सुकून लगथे वहाँ जाए से। तो चलो संगवारी, मिलथन अब छत्तीसगढ़ में। अभी के लिए सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।